देखो सर मार जा रहे हैं ना का बिरादर है बिरादर है सर ना को अरे है सर है सर ना को मारो अरे यार एसपी साहब गया है साईं मुझो नालो बशीर आहे। मां हयातो जणे गोट वेठो आहियां। मुंहिंजो भाउ मिसकीन उर्फ कटार हुजण मालपड़ीअ ते कुंभे वञे पियो। 2 महीना अॻु अहमदपुर जी हद में पुल मां जवाबदारनि मारियो। जवाबदारनि जा 6 ॼणनि जा एफ आर में नालो ॾाराया आहिनि। 4 नारे जा आहिनि। हिकु पीर आदिल शाह आहे, ज़ुल्फ़कार शाह उर्फ आदिल शाह, जंहिंजे करे 2 जवाबदार नारे जा अंदरि आहिनि ऐं पीर आदिल शाह जी ज़मानत कोर्ट सॻोड़ी रद्द करे छॾी। असां पुलिस उते कोर्टारीअ खे पकिड़े ॾिनोसीं, कोर्टारी पुलिस हथु कढींदोसीं। हाणे असांखे मौतमार धमकियूं आयूं आहिनि। पीर गुलमोहम्मद शाह, सरवर शाह, आदिल शाह फ़ोन ते धमकियूं ॾिनियूं आहिनि, तव्हांखे ॾिसी रहंदासीं, असांखे हमिलो कराईंदा, असांखे कुझु बि नुक़सानु थियो न। आदिल शाह पीर ज़िम्मेवार आहिनि। फौरी तौर हिन क़ुर जे सदके साईं सदरनी शाह खे, साईं राशिद शाह खे, पीर साईं पागार खे अपील आहे त हिन क़ुर जे सदके असां तव्हांजा वोटर आहियूं, तव्हांजी ज़मीनुनि वेठा आहियूं, असां सां इंसाफ़ थियो वञे। असां सां आदिल शाह जे पीरनि जो वॾो आज़ार आहे, वॾो ज़ुल्म आहे। हिन क़ुर जे सदके साईं पीर साईं खे अपील आहे त असांजी इंसाफ़ कयो वञे, असां अदालत थी वञे। जे न त असां मुआसे कुझु बि थियो न, आदिल शाह पीर ज़िम्मेवार आहिनि।